न्यूज़ 36 के जम्मो दर्शक मन ला जय जोहार। अउ अभी बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर ला फटाफट अंदाज म देखे के। त चला देखथन खबर हकन के। राजधानी म राज्य स्तरीय महिला मड़ई के होइस आगाज। 4 मार्च तक चलइया कार्यक्रम ल मंत्री अनिला भेंड़िया स्कूटर रैली ले करिस शुरुआत। सैकड़ों महिला होइन शामिल। तेलीबांधा तालाब से लेके आमानाका चौक तक निकाले गइस रैली। 5 से 18 मार्च के बीच प्रदेश दौरा म आही केंद्रीय गृह मंत्री अमित शाह। बस्तर म भाजपा नेता मन ल देही चुनावी मंत्र। ये दौरान शाह बस्तर म आयोजित सीआरपीएफ के जनरल परेड के कार्यक्रम म होही शामिल। बिलासपुर सरकंडा म नर्सिंग छात्रा ले गैंग रेप के कोशिश करइया आरोपी के पुलिस निकालिस जुलूस। आरोपी मन लड़की के रास्ता रोक दोस्त के घलो करे रहिन पिटाई। लगरा निवासी नाबालिग समेत चारों आरोपी गिरफ्तार। दुर्ग भिलाई नगर निगम अउ कुम्हारी नगर पालिका के इंजीनियर के घर अज्ञात चोर मन 16 तोला सोना अउ 15 लाख नगद करिन चोरी। शादी म शामिल होए गए रहिन परिवार। सीसीटीवी कैमरा म कैद होइस अपराधी। बिलासपुर सिविल लाइन थाना क्षेत्र म इंस्टाग्राम म 15 साल के लड़की के न्यूड वीडियो वायरल करइया युवक ल पुलिस करिस गिरफ्तार। सोशल मीडिया म आरोपी ह करे रहिस अपलोड। दिल्ली एनसीआरबी के टीम करिस डिटेक्ट। कोरबा पसान थाना क्षेत्र के ग्राम तेलियामार म बेटी ल बचाए बर जंगली सुअर ले भिड़िस एक मां। आधा घंटा लड़ के बेटी के बचाइस जान। हथियार ले वार कर सुअर ल करिस ढेर, लेकिन खुद के नइ बचा पाइस जान। रायपुर म कांग्रेस अधिवेशन स्थल म होइस उठाईगिरी। आर्टिफिशियल ज्वेलरी स्टॉल ले 30,000 नोट ले भरे पर्स लेके अज्ञात युवक होइस फरार। महिला के शिकायत म आरोपी के तलाश म जुटिस पुलिस। बिलासपुर म निजात अभियान के तहत पुलिस के ताबड़तोड़ कार्रवाई हे जारी। अवैध शराब अउ मादक पदार्थ के बिक्री करइया पांच आरोपी गिरफ्तार। अलग-अलग पांच प्रकरण म 39 लीटर महुआ शराब अउ 19 किलो गांजा करे गइस जब्त। रायगढ़ जूटमिल थाना क्षेत्र म ऑनलाइन क्रिकेट सट्टा खेलवइया खाईवाल समेत तीन आरोपी ल करे गइस गिरफ्तार। ऑस्ट्रेलिया अउ साउथ अफ्रीका के बीच टी20 फाइनल मैच म लगावत रहिन करोड़ों के सट्टा। रायपुर खरोरा तिल्दा मार्ग के मोहरेंगा म अनियंत्रित होके पलटिस महिला मजदूर ले भरे पिकअप। हादसा म 40 महिला होइस घायल, पांच के हालत गंभीर। स्वास्थ्य केंद्र म डॉक्टर के अनुपस्थिति ले मचिस अफरा-तफरी। सीआईएल बाड़ी के सब्बो मजदूर मन ल मालवाहक म भर के लाए जावत रहिस बाड़ी। पुलिस मौका म पहुंच पीड़ित मन के बयान अउ वाहन चालक ले पूछताछ कर गंभीर लापरवाही के खिलाफ कार्रवाई के कहिस बात। स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो अस्पताल म डॉक्टर नइ मिले ल लेके जताइन नाराजगी। सीआईएल प्रबंधन के मनमानी के चलत हादसा होए के कहिन बात। दुर्ग म एके संग होए छह पटवारी के निलंबन के विरोध अउ पटवारी मन ल बहाल करे जाए के समर्थन म बिलासपुर जिला के पटवारी मन म घलो दिखिस एकजुटता। राजस्व पटवारी संघ सोमवार के काला पट्टी लगा के दफ्तर म करिस काम। निलंबन ल बहाल करे जाए बर दिहिन समर्थन। जिलाध्यक्ष देव कुमार कश्यप छह पटवारी मन के निलंबन ल बताइस दुर्भावना। दुर्ग म ये कार्यवाही ले जिला के पटवारी मन म दिखत हे रोष। जिलाध्यक्ष कहिस, पटवारी मन विभागीय काम के संगे संग अन्य कई काम के करथे निर्वहन। ऊपर स्तर के अधिकारी मन हमर कार्य ल करथे अनदेखा, निलंबन के खोजत हे बहाना। फटाफट अंदाज म आप मन बर अउ खबर लेके आबो, तब तक देखत रहा न्यूज़ 36।